मिनट तो बात तो कर ले। और देख, बस तो बस, बस, किसने मारी तेरे? बस तो रहा, मैं बात सुन ले। खड़ा हो। खड़ा हो। क्या? कित पड़ा तू, हैं? बेशर्म, पी कर ना पड़ जा तू, हैं? बुढ़े, गाँव में मजे में जाता था। के करके मानेगा तू? खड़ा हो ले, सोधी सै के ना तन्नै, हैं? मैं बताऊंगा। ये तमाशा दिखा रखा तन्नै। आऊंगे, आऊं। खड़ा, खड़ा। डट जा। खड़ा। डट जा, कड़ गई। कड़ गई, ले। खड़ा, खड़ा। तू तन्नै छाती में राध के रखे। माँ। घणा बोलेगा, हैं? मानो को हम बुढ़ले खामखां लाई जाएगी ते औली साली। मार के तो तू माँ पे हाथ उठावा, हैं? ये मूत पी का तू बोलने लग रहा फालतू, तू घरां चल। हरामजादे, मेरे ते एक तोड़ तू। तेरे तो पैदा होते घेटी में गूठा दे दूं ना। क्यों मेरी जिंदगी बर्बाद कर दी तन्नै, हैं? हमने? अरे मेरी तो चालण कोन देंदे तम इस घर में। हमने तेरी जिंदगी खराब कर दी। मेरी खराब तो तन्नै म्हारी कर रखी सै। मानू को हूँ, मानू को हूँ, बोले ना तू मेरे से फालतू। डट जा, डट जा, मन्ना मारा मेरा हाथ था, मन्ना मारा, मन्ना तमाशा दिखा दे, देख क्यूकर तमाशा देखा सै सब। नाचन डट ले, मानू को हूँ, जान तो मार दूंगा तन्नै, बुढ़ी, जान तो मार दूंगा तन्नै। तू डट जा। चल, मारेगा मेरे, मेरे मारेगा। एक तो तेरे अपने का ना देख, एक तेरे बड्डे भाई का ना देख, उसने तो गांव में नाम रोशन कर रखा है। तू थू, थू, थू है। किस पे थूका तू? हैं? तेरे तो लाल पे, वो तेरा लाल है ना, तो लाल जिसको लाड लड़ा कर तू, हाँ, मेरा लाल, मेरा लाल, उस पे है जो। ले, बोल, थूकेगा, थूकेगा, थूका तो तेरे ऊपर सै दुनिया। ये कुत्ते, कुत्ते तेरे मुंह चाटण लग रहे हैं। तन्नै शर्म नहीं आती, गाल में पड़ता हांडा तू। घर नै मर ले, मर ले घर नै। बड़ ले भीतर। देख लूंगा तन्नै तो। के देखेगा? देख लूंगा तुझे। के देखेगा तू मन्नै, हैं? के देखेगा तू? आज ते देखता ना, मैं तन्नै देखती आई हूँ, हैं? मैं तन्नै देखती आई हूँ, मैं तन्नै देखती आई हूँ, मैं तन्नै देखती आई हूँ। क्यूकर मेरी छाती फूक रहा तू? क्यों मारण लाग रही है? हरामजादे। जान तो मारेगी क्या इसने? ना छाती में राध के रखी सै। अरे, छाती में तो राध के जी मेरे। देख ले कितना। रांडो, थारी तो इसी ठीक है, बोल, देख ले। रुक जा फिर, शांति तो ले ले। चुप हो जा, ये भी पड़ा पड़ा नहीं टिकता यो। माँ, यो आप तो मरेगा, तन्ने और बीपी हाई करवा के मारेगा। तू चाल चुपचाप। यो मरता है तो कौन है, मर जाना तो स्वर्ग बसा जा, जा मेरा तो। चाल तू, एक जना तो चुप हो जा। रांडो, थारी तो इसी हो रही है। उठ लिए के? नींबू पानी लेके दूं? इब ती कड़ै मर रही थी, आगी ध्यान है। काम मैं करूँ थी, मैं सुत्या पड़ा है। रहन दे, बेरा किसा काम करा है, लोग दिखावा भी क्यों करया करे? तेरे नाम का तो मर रहा हूँ मैं। क्या तो मर रहा है, क्यों ओला बतलाया करे? और जे नुए हालत मर रहा तो एक दिन मर भी जागा। ना तो मर जाऊंगा, हाँ, तमने जरूरत भी क्या है मेरी? ये चूड़िया की आड़ रह रही है और मानसपणा किमे ना रह रहा। शर्म कर ल्यो, घर के बड्डे हो, तमने घर संभालना चाहिए। और खुद सारा घर मिलकर तमने संभालने लग रहा है, शर्मा ल्यो किमे। के संभालूं मैं? अरे मेरी कौन सी मानो हो तम जो मैं घर संभालूं? अच्छे कर्म करोगे तो मानना भी की। अच्छे कर्म हो रहे हैं, एक अच्छा कर्म जरूर आओ मने। अरे गेर के न उधेड़ूंगा तेरा बाणा, हाँ जिदा होगी तेरा समझ में। यो ही कर सका है। ज्ञान की पोटली। लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, तो अपना आप ने सुधार लेने। बताऊं, बताऊं के? घणी जबान लिकड़ रही है। हम जबान भी मेरी लिकड़ गई। जमाए कोनी मान रही। मैं तो मखा कोई ना रे, कोई ना। अरे बैठ के जड़ में बातां लाण लाग रही है। तो ठीक है, कर दिया मैंने। तू बता दे ना। अरे किमे करते तो कौन था मैं? के बात? छाती भर रखी मेरी तमने, सारे ने। के रुका कोनी जांदा के तेरे ते? ए, सुक्का के तेरे इसके बिना? डटा कोन जांदा कती है? आपने कती शर्म ना आती के? या बेचारी सारा दिन आगा पाछा हांडे जा है। चाहे कोई कितनी ये लड़ाई कर लो, पर या पीछे नहीं हटती अपने फर्ज ते। पर इसके ही ऊपर हाथ ठाण लाग गया अब तो। एक्शन। ओ भाई, थारा मुंह माथा कोई ना लगाना चाहता। ये हमारे धणी बीरा की बात, हम आप सुलझा लेंगे। अच्छा, बस सात फेरे लेने ते धणी बन जाया करेंगे? कोई फर्ज निभाया आज लगे? एक चुंदड़ी भी लेके दी है इसने अपने रुपया की, अपनी कमाई की? क्यों, सारे फर्ज मर्दा के हों के? लुगाई का कोई फर्ज ना होंदा? ले तम दे दो, दिखा मेरा हाथ में रुपये धर दो, हाँ, पौवा जुगाड़ हो जाए मेरा। सही कहे है, इब यो काम आ गया म्हारे ते। आखिर में आके ना इसके हाथ में टोकरा पकड़ा दिया और भेज दिया इसने बाहर, मांग लिया होगी भीख। काजल, रहने दे। के रहन दे शालू, कतिये चाला होता जा रहा है तने, ना बोले कि ना नुए सर पे चढ़ते जावेंगे ये। नू ब्याही थी के तू तेरे माँ बाप ना अड़े, अब तू सारी जिंदगी नू दुख भोगेगी। जब अगले ने खुद ना, ना दिखती मेरी खराब माटी, तो बोल के भी के फायदा? सारी चीज दिखा, मैं थारा जनरेटर ने कर लो बंद, ठीक है? असल में तो वो कोनी किते का, जक वो किते का होते, ये बन्नो इतनी फालतू बोल जाए के? इस ढूंढ में है ना, जीण का इब कुछ ना रह रहा। तड़की पहली कलेश चालू हो जा है। किसी आवाज आवती, कौन आ रहा था नीचे? आ ना रहा था, ल्याया गया था, लेण जा रहे थे। कौन है? किसने ल्याया करा हम तड़की पहला? कौन बैठा करा बान पाते? भाई भी ना, जमा कोन सुधरे। जमा कोन सुधरे? सुधारण की कोशिश करी हो तो कदे सुधरे भी। तो और के करा, मार दिया जी तै। जी तै मारण की तो कोन्या कही मन्ने। आगे पाछे एक या बात ल्या के धर दी है मेरे आगे, जणु मैं उसने मार के राजी हूँ। जिसे उसके चलत्तर है ना, इस घर में रह रहा है ना, बहुत बड्डी बात है। तो छोड़ेगा तो अपना मन तै छोड़ेगा दारू। बता, और गोली दवाई हमने दवा ली, नशा मुक्ति में हमने भर्ती करा दिया, इब ना छोड़ दे तो म्हारे बस की सै के? मान ली ना तने, अक सारे तरीके आजमा लिए, पर वो म्हारी बातें नहीं मान रहा और उसको कुछ असर ही नहीं हो रहा, तो कम तै कम तू ए मेरी बात मान ले, करवा ले तू अपना ट्रांसफर किते बाहर। मेरा कह्या तै कोन चालदा सब किमे, सरकारी लाग रहा हूँ, प्राइवेट कोनी। प्राइवेट होंदे ना तो आज तै पहली करवा लियो रे। मन्ने भी बेरा है तू सरकारी लाग रहा है, प्राइवेट कोना लाग रहा। गवार कोना, मैं पढ़ी लिखी सूं, मन्ने भी सारा ज्ञान सै। पर तू एक एप्लीकेशन सुथरी तरियां गेर देगा ना कि मेरे या प्रॉब्लम सै, तो कोई भी मान जागा। पर तेरी नीत में कोन्या, तन्ने तो मेरी सारी बात भूंडी लागे है। बस, तन्ने तो एक रट्टा पकड़ रखा है, गेर दे एप्लीकेशन, गेर दे एप्लीकेशन। मेरा बुआ का छोरा जांदी साइन मार देगा, ले ते जा तू, तेरा जी करे उड़ै रह लिए। तो कम तै कम आज एप्लीकेशन गेरेगा तो एक महीने बाद तो साइन लागेंगे, एक महीने बाद ही तन्नू देखेगा, हाँ भाई, 30 दिन लगातार हो गई है, फाइल मेरे आगे आण लाग रही है, तो आज से इसने साइन मार के साइड में कर दूं मैं। पर मेरी गेला बहस लाणी है, हर एक बात, मेरी तबीयत खराब करवाणा चाहवे है ना। तू रुक जा, देख लूंगा मैं गेर के भी एप्लीकेशन, जब बन गई तो बात है। अरे इतनी भड़क ना लिया कर तू, इन दिनां में ठीक ना है, क्या असर पड़ेगा बालक पे? तो बालक के खातर लड़न लाग रही हूँ मैं भी। काल नै यो के कहेगा, गवारां के कुणबे में पैदा हो गया मैं, यो रोज मूत पी कै आवैगा, रोज न्यूए ढमढमा बजावैगा, अर यो ही सीखेगा यो बालक भी। तेरी तो या आडी बात रहे, तू औरां की देखै है, तू खुद की देख के चाल ना। जब अपना बालक होगा, उसने सुथरे संस्कार देवांगे, बढ़िया शिक्षा देवांगे, तो क्यों करेगा वो इसे काम? तू के कहना चाहवे है? मतलब अपने माँ बाबू ने इससे सुथरे संस्कार ना दिए थे? अरे यार, तू समझने की कोशिश कर ले, हो जाया करे एक आधा निखद। जब उस एक आधे निखद में म्हारला भी लिकड़ गया फेर? अरे। बस, तन्ने तो एक रट्टा पकड़ रखा है। रट्टा पकड़न की बात सै, मेरी बातें नहीं मान रहा तू। एक तै लाख मैं इब गाम में रहूं कोन्या, मेरे पे गोबर में गोबर नहीं होया जा, और ना मेरे बालक करे जावे, मैं रहूंगी शहर में। तो मन्ने एक बात बता, जब आपां चले जावांगे, भाभी का क्या होगा? जी लेण देगा के हो? तो मन्ने शालू खातर तो कोई वो है ही कोना ने, उस खातर टाइम पे खर्चा भेजा करूंगी, उसने अपने धोरे भी बुलाया करूंगी मिलण फेटण खातर, मैं भी आया करूंगी। पर परमानेंट शिफ्ट आड़े ना होना। मैं अपने बालकां की पढ़ाई बड़े शहर में करवाना चाहूँ हूँ, उन्हें जेंटलमैन बनवाना चाहूँ हूँ। न्यू कोना गाम में रह के इन्ने की बात सीख जावें और फिर न्यूए गट्टे का गट्टा भिड़ांदे हांडे जावें। ठीक सै, जा इब कर ले काम। काम मैं कर के आई हूँ, सारा दिन धंधा ही फूक के जाऊँ, को घड़ी बैठ के पीण मत दिए आराम तै पाणी मेरे तै। बैठी रह, मन्ने ना बोलिए। कांटे की तरियां चुभूं तेरे तै मैं, मन्ने ना बोलिए इब, कोनी बोलदी। कर लियो एक आधा काम है। न्यू बता, तेरे तै कितनी बार कह रखी है, इतना खर्चा मत करया कर। ले, अर जब इतना राशन ल्या के गेर दिया, वो किस काम आवैगा? क्यों, घर ना पड़ा राशन काम में आवैगा? मान के चल आधी रात नै खत्म होगा, कित तै ल्याओगी? हाँ, कित तै ल्याओगी? अड़ै आवै कौन सै अपने धोरे? दो माणस सां। तो फिर क्या बात होगी, दो पे खत्म कोनी हो? हाँ, इतने रुपये बड़ा बगाए सै ना उस राशन में, इतने रुपये तू मन्ने ल्या के देवै, और कित काम आवें रे वे? सारा काम कर रखा हमने, हिसाब किताब का ल्याऊं सामान भी, समझ में आएगी। हाँ। तेरे तो घणी चाय चला गिरा भाई, के बेरा नी कितनी कंजूस क्यों है तू? कंजूस सूं और सही सूं, अपना बसा रही सूं दाऊं। और उस दूधिया ने काल तै न्यू कह दिए, 1 किलो की जगह आधा किलो दूध दे जागा, म्हारे इतना लागता है ना दूध। अरे मोटा दिमाग की लुगाई, आधी किलो दूध में क्या होगा? 1 किलो दूध में ठीक सै, एक गिलास तू लियो, एक गिलास मैं लूं, किमे चाह बन जा। तन्ने बेरा भी सै, चाह कितनी नुकसानदायक होया करे। मैं न्यू कहूँ, आधा किलो दूध लेऊंगी ना, तो एक गिलास तड़के ले लिए, एक गिलास सांझ ने ले लिए, बस तेरा काम चल गया। और मन्ने चाहिए कोन्या। तन्ने तो कोन चाहिए, जै कोए बाहर भीतर का आ गया, कित तै बनाओगी चाह पानी? वो भी देख लूंगी, एक पाउडर का डब्बा ल्या के धर लूंगी, ठीक सै, वो 40-50 रुपया का आ जाएगा, जब कोई आवे तो उसने घोल के चाह बना दे। तेरे तै कौन जीते है? मैं हार गया, तू जीत गई, मेरा पैंडा छोड़ दे। ठीक सै, तू बता दिए, तन्ने जो सामान मंगाना ना, जिस हिसाब तै मंगाना हो, वो ना लिस्ट बना दिया कर, मैं ल्या दूंगा। ये तो मेरा दिमाग ना खाओ है। हाँ, दिमाग ना मैं भी खाऊं, बसा रखा है ज्यादा, तेरी बात आ रही है तन्ने इतनी। ठीक सै, तो बसाए राखिए ना, न्यूए राखिए, उजाड़िए ना। और के, रुपया बचाणे तो जरूरी सै, रुपया बिना के सै। और शहर में रहवां हां, पानी तक का मोल घलवाऊं मैं, RO आले ने बूझ के देख, हर महीने कितना बिल हो जाए उसका। चल ठीक सै, हो जाए बिल, इब न्यू तो रोटी देगी, उसमें भी नुकसान सै। ना, रोटी तो ले आऊं। ले दे, कुछ खर्चा लगा के मैं। होने लग गई, इतनी बात ना करया करे। एक बात बता काजल, माँ साची कहवे थी के? कहवे तो साची थी बेबे। फिर तम साची में जाओगे इस घर ते? जाणा तो पड़ेगा, आज नहीं तो काल। इब नू तो कोन्या रह्या जा अड़े। पर उरे दिक्कत के है? सारी चीज तो घर की है, तेरी देख रेख भी, अर इस टाइम में तू एकली रहेगी। तन्ने सारी बातां का बेरा तो है, के दिक्कत है आड़े, के कोन्या। इससे बड़ी और के दिक्कत होवेगी? ये तो सारी बात मैं तेरी समझूं हूँ काजल, पर मन्ने भी तो सहारा है ना आड़े थारा। जब थम चले गए, आए मैं तो जमा एकली रह जाऊंगी। माँ है, वा बेचारी न्यू ही रोती रहवे है। अर ये तो है बिघन के बीज बोणे। बेबे, तन्ने अच्छी तरियां बेरा है, हम जावां ही उसके खातर हां। उसने म्हारा जीणा कत्ती हराम कर राख्या है। अर मैं ना चाहती काल ने मेरा बालक इनकी पैड़ा पे चाले। मैं तो नू कहूँ हूँ, तू भी चाल म्हारी गेला। के करेगी आड़े रह के ने? तेरा आड़े तो जीणा दूभर ए होणा है। बेबे, ये चीज तो मेरी किस्मत में ही लिख राखी है, अर मैं क्यूकर चाल पड़ूँ तेरे साथ? आदमी है आखिर मेरा। हाय, इस हालात में तो एकला थोड़ी छोड़ दूंगी, मन्ने तो आड़े रहणा पड़ेगा। बस थाम आड़े थे तो थोड़ा सहारा था, बाहण बरगी है तू मेरी, अपणा दुख सुख सारा रो लिया करती तेरे आगे। अर इब एकली आड़े घुट जांगी मैं तो। तेरा साथ ना छोड़ूं मैं, उड़े जाए पाछे भी तेरे ते मिलण आती रहूंगी। अर तू इसका सामना क्यों ना करती? इस ढाल के आदमी थोड़ी ना होया करें, अक जब जी करे जब मार दिया, जब जी करे जब कूट दी, किमे बोलणा ना, चालणा ना, किमे दिवा के ल्याणा ना, किते हंडा के ल्याणा ना। बेबे, यूं देखे ने तो लुगाई हमेशा आदमी की गुलामी रही है। वो जी चावे तो खुश राख ले, जी चावे तो जिंदगी नरक बणा दे। लुगाई ने तो ऊं ढाल रहणा हो ज्यूकर अगला राखे। बेबे, तेरी सारी बात मान ली मन्ने, पर वो टेम दूसरा था। अर ये गामां की सोच मन्ने पसंद कोन्या। जाए ती मैं शहर जाण लाग रही हूँ, अक मेरे बालक कदे भी ये सोच ना सीखे। बेबे, तू तो पढ़ी लिखी है, तेरा आदमी सरकारी नौकर है, तेरा तो जी करे उड़े रहेगी, तेरी के होड़ है? बेबे, या जिंदगी तो अपने हाथां में है। तेरे ते भी कहूँ हूँ, तन्ने किसे चीज की जरूरत कोन्या पड़े, सब क्यों मैं करूँगी, तू चालण आली तो बणे। ना बेबे, बस तू अपने इस बालक का अर अपना ध्यान राखिए, ठीक सै? ठीक सै। हाँ, अर किमे बनाणा हो ना खाण पीण का, तो मन्ने एक दिन पहले बता दियो, जाण ते पहले, कदे खड़े पा याद दिवाओ। उड़े कुण बना के खुआओगा तमने? गूंद गांद घाल दूंगी। याद तो आओगी मन्ने थारी, पर जब याद आओगी ना, जब ये झोला ठा के थमने मिलण आ जाया करूंगी। वो तो मन्ने बेरा है, घर ते बाहर माणस का नू जी लागे ही कोन्या, चाहे वो कितना चला जाओ। माई। हाँ। बात करनी थी तेरे ते। के बात करनी है, बोल। वा जिद्दी ला रही है, रोज कलह करा मेरा जी ने। क्या नाम की कलह होगी भाई? वा नू कह है अक ट्रांसफर करवा ले किते शहर में, वो भी मैं अपने बालकां ने कोनी पालना चाहती गाम में, नू कह है। हितेश, तन्ने तो दिखे है, थम तो सहारा हो मेरे, और थम चले जाओगे तो मैं क्यूकर जीऊंगी? इब वो बांस रहा मन्ने, और थारे जाए पीछे तो मन्ने देख ले की ढाल रखेगा वो। तू सोच भी किस तरह सके है इसी बात? मन तो मेरा भी कोनी करदा माँ, लेकिन के करूँ, दोनों बड़ फंस रहा हूँ। मानूं तो मर गया, ना मानूं तो मर गया। इब तू ये बता के करूँ? तू इब इस हालत में उसने लेके जाओगा, बालक सै पेट में, तू नू देख ना, आगे कौन किस तरह उसका ध्यान रखेगा? तम के खाओ हो, के पियो हो, मन्ने तो चिंता रहोगी ना, नू तो सोच। इस बात की चिंता तो मेरा भी है माँ, मन्ने भी बेरा है, इन दिनां में बड्डे स्याणा का होणा बहुत जरूरी है, लेकिन के करूँ? करना के बेटा, तन्ने तो सारा बेरा है, तू तो समझदार हो रहा है। थारा बाप मरे पाछे मेरा सहारा तो इब थम ए हो। मन्ने बेरा ना आगे मेरी जिंदगी क्यूकर कटेगी। उसके सहारे रहूंगी तो तन्ने बेरा वो के करेगा, के ना करेगा। और तू है, तेरी तो उम्मीद है, तू इब छोड़ के चला जाएगा। देख ले बेटा, जो थारा जी करे वो कर लो। छोड़ के ना जांदा माँ, आंदा रहूंगा नू तो मैं। बाकी नू है, इब सारे के मैं देख के ना रुक भी जाऊँ ना, तो तड़के ना मेरा घर उजड़े है। वा नू कहे, जब ट्रांसफर नहीं करा सकदा, तो मैं मेरा गाम जाऊँ। ना बेटा, मेरी वजह ते घर भी क्यों उजाड़े तू अपना? तू अपना बसा ले। कोई माँ नू ना चाहवे अक उसकी वजह ते उसके बेटे का घर उजड़े। तेरी वजह ते किमे कोनी होंदा माँ, तू अपने ऊपर क्यों लेवे बात? ठीक सै, उसका मन में है, अर ऊं भी शहर में के पाला पाट्या करे कदे, किसे का जी ना लाग्या करे, रह आओगी थोड़े दिन, उल्टा आड़े आ जाएंगे फिर। देख ले बेटा, जो तन्ने ठीक लागे। घणी टेंशन ना लेवे तू, ठीक सै ना? ठीक सै बेटा। करूँ हूँ आज, ऊं भी इब तो टाइम लगेगा, एप्लीकेशन ला के आऊँगा आज, एक दो महीना फिर कै दिन में ट्रांसफर आओगा। ठीक सै, तू लगा दे, एप्लीकेशन लगा दे। ठीक है माँ। माए। हाँ। के करे है? ले इस खल ने तो मैं भी दूंगा। उरा, एक काम तेरे ते। तू क्यूकर खड़ नै बेरा, तू तो हाथ ना लावै, क्या एक है, आग और ला दे तू तो मेरे में। डट जा ना माँ, क्यों आडी बात करया करे 24 घंटे? तू सूधी करवाण की सोच्या कर। एक काम कर, 500 रुपये दे दे मन्नै। आड़ै पेड़ लाग रह्या कितै, हैं? जो तोड़ तन्नै दे दूं, हैं? आडी बात ना करै माँ, जरूरत सै मन्नै, किसे की उधार तै लेणी सै। तेरे पै भी किसकी उधार हो सकै है? ठेके आले की। के तो ठेके आले तन्नै देणे होंगे ना, बोतल पी के आवैगा, और तीसरा काम कोन्या तन्नै। इतनी तो पींदा भी कोनी माँ, जो ठेके आले की उधार करूंगा। दे दे, मन्नै रुपये की जरूरत सै, कह दी जब तेरे तै, पर ना, तेरे तो बस वो लाल दिखी जा है। मैं जाम रह्या, ना जाम रह्या, क्योंकि ठा के ल्याई थी मन्नै तू। शर्म कर ले किमे, रपिये वे दे हैं, कितनी बार हाथ फैलाऊंगी? वो तो शुक्र मना, या बहू बढ़िया आ रही सै, या कुछ नहीं कहती ना, तेरे के शांते घर तै बाहर काढ दे। एक बात बता ना, भाई नौकरी लाग रह्या, के काम आवैगा? घर परिवार का काम तो आया ए करै। ना, जब तेरे खर्चे तू क्यों ना कमा लेता, हैं? लुंगाड़ा हो रह्या तू। ये मेरी उम्र रह रही है माँ कमाण की, टप लिया 21 तो मैं, कड़े के फार्म भरदा हांडूंगा। आड़े तो रोऊं हूँ तन्नै मैं, कमाण के टाइम पे तन्नै कमाया नहीं, इतनी उम्र लिकड़ गई। अरे बेहूदे, कम तै कम छोटी मोटी पकड़ ले, सरकारी ना मिलै तन्नै। इतने कमाण लाग रहे थे इसे, के काम आवैंगे वे? इतना धन कड़ै लेके जाओगे भाई? तेरे ते कमावै है, हैं? भला करे बकवास करण तू। अच्छा नू कर तो, 500 ना तो 100 रुपये दे दे, बुखार चढ़ रह्या माँ, टीका लगवा आऊंगा। झूठ तो बोल्या ना कर तू। ठीक, मन्नै बेरा है, तन्नै उड़ाणे सै ये, कितना टीका, अरे टीका लगवा आइए, नहीं तन्नै खोद दूं धरती पै तै। टीका इधर तो दिखा दी, तू कुछ चेक कर ले बुखार नै, डॉक्टर नै घर नै बुला दे, मैं तो ल्याड़ लगवा लूंगा। राण दे, पर शाना सै तू। विश्वास तो कोनी मेरी बात का। विश्वास तन्नै कदे दिवाया ही कोन्या। ये 200 ले रही है, दोनों नहीं दे दे रे। क्यां ती दे दूं, हैं? मन्नै नहीं काम में चाहिए फिर। ठीक सै। और टीका ही लगवा आइए। हम बाबू। देख ले नै बेटा, शालू के इतनी चोट मार दी उसनै। उती डॉक्टर नै वो आराम करण की कही है, अर वा चोट घणी और लाग जाती तो के होता? कुछ ना होता माँ, ठा कै नै फूक आते, पर इनकी आंख्यां में शर्म वाए रहती ना। अब कुछ कह नहीं सकता मैं, कुछ कह नहीं सकता मैं, नू करते ही रहोगे। तो कुकर कह दूं मैं, बड्डा है मेरे तै, गांव आले थूकेंगे। अच्छा, ईब कोन्या थूक रहे गांव आले। घर में रह के अपनी बीरबानी नै पीटै, अपनी माँ नै गाली देवै, अपनी बोड़िया नै गाली देवै, अपने भाई नै गाली देवै, बाप का साया सर पे है नी। बस यार, डट जाओ इबे, कि मोर क्यूकर डट जावां, हैं? यो सब किमे दिखण लाग रह्या। और मर जाती तो के होता? और डॉक्टर नै भी कही है, वो स्ट्रेस ना देणा उसती, ना तो और भी हालत इसकी खराब हो जाएगी। माँ, स्ट्रेस बिना तो इस घर में रह्या ए कोन्या जा। इस घर में सुबह स्ट्रेस तो होवै है, शाम स्ट्रेस तो होवै है, और फिर सोणा भी स्ट्रेस में होवै है। के करूं, जी तो ऐसा कर रह्या है, इसनै इसके घरां घाल दूं, पर डरूं के जवाब दूंगी अगला नै, हैं? वे के कहेंगे, अक हमनै अपनी छोरी थारै नू भूखी थी, अक नू मारो पीटो थम, हैं? यो हरामजादा, यो समझता नहीं, बेवड़ा हो रह्या कती। यो शर्म का पर्दा तो आपनै तारणा पड़ेगा जी, एक ना एक दिन तो करणा ही पड़ेगा कुछ ना कुछ फैसला। अरे के हो गया, बड्डा है, बड्डा आला कोई भी फर्ज निभाया है के उसनै आज ती? कदे नू दिखाया है कि हाँ भाई बाप नहीं है तो मैं बाप की जगह खड़ा हूँ? हमेशा नू दिखाया है अक गाम में बेइज्जती क्यूकर करवाई जाया करै। मैं बस उसनै समझा सकूँ हूँ, जब ना मानदे, आज और समझा के देख लूंगा, मानेगा तो ठीक ना, मेरे बस की बात कोनी। तू हाथ क्यूकर खड़े कर सकै है? मैं समझा दूंगा, मानेगा तो ठीक सै, तन्नै मनाणा पड़ेगा वो। नू तो देख ले, गांव आले के कहेंगे, नीची नाड़ कर दी उसनै म्हारी। हाँ माँ, इस तै कुछ कोना कह्या जावै, इस तै बेइज्जती कोना करवाई जावै। हाँ, गाम में बेशक नू बेइज्जती हो रही हो, अक भाई वो अपनी लुगाई नै पीटै है, या तो वाहवाही है थारे आगै। मर्दां नै तो अच्छा लाग्या करै नू सुण कै नै, अक भाई फलाणा अपनी बहू कै मारै है। बावली बात नहीं करया कर, बहू कै मारै है। तेरै लाई कदे पांच आंगली आज ती? पे तेरे, तू किसी बात करण लाग रह्या है? ये बावली बात, या तो सही कह है, हैं? इसकी मान ले। तो माँ वो कोनी छोड़ै, मन्नै बेरा, अर छोड़ेगा तो अपणा मन तै छोड़ेगा। चाहे उन्नै समझा ल्यो, चाहे मार ल्यो, चाहे कूट ल्यो, चाहे फूक आओ उन्नै। इन्हें दवाई दुवाई दिवा दे किते तै। वो नशा मुक्ति में पार गेर दी थी, उस तै बढ़िया दवाई किते तै कोनी मिलदी। के थोड़ी दवाई, दवाई पर इसकी घेटी में गूंठा दे दूं, के करूं मैं? जीणा मुश्किल है, या तो बहुत बढ़िया सै जो रुक रही सै आड़ै, ना ये और होती ना, चल्ला कोई छोड़ के जाती रहती, हैं? माटी कुटवा देती म्हारी। जाती रहती मार, माटी वा क्यों कुटवा देती, अपने लछणां जाता। ठीक सै, डट जाओ तम, घणे टेंशन ना ल्यो, आ जाण दो सन, करूंगा बात दिखा। और दाऊं तरियां बिठा के समझा दियो आज तो। एक बात का ख्याल राखियो, पी ना रह्या हो, जब पीवै ना गा ना, तो ए समझाइयो, वा ए बात घुसैगी दिमाग में। पिए होड़े तै तो कुछ भी कह ल्यो, टाल देगा कान्नां पै तै बातां नै। वो थोड़ी नू समझेगा के कह, के ना कह। उसके आगे चाहे हम नू कह दे ना, हम मर जावां, नू कह देगा, मर जाओ तुम, मन्ने जरूरत कोना थारी। वो तो ये काम कर सके है, ये कह सके है, इतनी बात बोल सके है। नू कोनी कह कि माँ मैं दारू ना पीऊँ भाई, मैं आज के पाछे इसके ऊपर हाथ ना ठाऊँ, मैं दारू ना छोड़ दूंगा। वे बात तो इसने आंती कोन्या। उसका बेरा नहीं माँ, पर मेरा स्ट्रेस होके दिमाग खराब जरूर हो लिया इन बातां ते। तू अपना भी क्यों दिमाग खराब करे बेटी? माँ, तू भी घणी सोच ना करे, चाय पाणी बना दे माँ खातर एक बार। ए काजल, घर का काम तू संभाल लिए जीजी, उसती तो आराम बता रखी से। हाँ माँ, उससे ना करवाती मैं कोई काम। ठीक से, तू देख लिए बेटा, समझा दिए उसने, मान जा तो तेरी, ना तो मेरी घेटी में गूठा दे दियो बस, मैं तो जी के छक ली। के करो हो? बाले कड़ लेके जाओ है? अपना काम तो मतलब राख्या कर। हाँ, तो मेरे बाले हैं तो मेरा काम में ही हो, कड़ लेके जाओ है? बताऊं, तेरे बाले घर ते लेके आई थी। घर ते लेके आई थी ते। हमने बनवाए होंगे। हाँ, तो बनवाए थे तो इब कड़ लेके चल? ठेके धर का होगा के? तू एक काम क्यों ना करता, मन्ने धरे ठेके पे। तेरा इसा भूंडा धोल मारूंगा के 24 घंटे ठेका, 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 आगे पीछे ना कोई बातें ना पांदी। ठीक से, मैं कुछ कोन्या कहूँ, ना ठेके की कहूँ, ना तेरी दारू की कहूँ, या टूम उल्टी दे दे। क्यों दे दे? मैं माँ ने रुक्का मार दूंगी, मैं बता रही हूँ। माँ ने के चीज, प्रधानमंत्री ने बता दे। तू दे दे। म्हारी चीज यार, मैं कितने धर के आऊं, कितने मेरी चीज ही। तेरे इसा कोहणी मारूंगा, आई समझ में? तने सब किम बेच खाया। बनाऊं के? मैं टिक दिए कौन जमाए? कुड़ानी देख ले, जमा नू ना सामलट रखेंगी। इन्हें लेके जाऊं और दारू पी के आऊंगा। और कर ले, मैं आऊंगा। देखी ना मंत्रण। क्या खातर बैठा रह गया माड़े? सदर काम, मन सदर काम, तेरी डाल ठाली कोनी हांडदा। बड़ा सोफी में हो जा भाई, घर गृहस्थी की बात सै, समझ ले। हाँ, सोफी में हूँ मैं, बोला मैं फिर हूँ मैं। मतलब ही कोनी यार। अरे तू उसको मार के गया, भाभी गया, तेरे ओड़ की तो मरे गई थी। तू तो छोड़ के जांदा रहा। मरण की हवा रांड, मरण की है। उसको तो किसी दिन गोली काढूंगा वहां करूं, ठुम, ठुम। सुध सिर बोल ले, घरआली से तेरी, जन्म जन्मांतर की साथी से वा। हम करा के हवा तो साथी। तो एक बात बता भाई मने, क्या खातर पिया करे, के दुख से तेरे? अरे ये तो समझाना चाहूँ भाई मैं तेरे ते, आदमी दुख में पिया करे। इस घर में मन्ने कितना दुख है तू खुद बता। माँ मेरी सुणदी नहीं, तेरी बहू है वा मन्ने गाल दे जा है। तू मन की मैं नहीं मान रहा, और रांड की तो बूझे ना, बस मेरा तो छो उठण लाग गया, उसका नाम छो नू, छो। फिर जो तने बात बताई है, जो दुख गिणाए हैं ना, वो सारे क्या खातर हैं? क्योंकि तू पीवे है। अरे दुख न के है, कदे तेरे ते कमाण की कहंदे ने, कदे तने बाहर न जाण की कहंदे ने, आराम तो बैठ के दो रोटी कोनी खाई जांदी तेरे पे। रोला ही तो यो है भाई, तमने मैं थोड़ी चाहिए हूँ, तमने चाहिए पैसा, पैसा तो प्यार है तमने, भाई तो प्यार कोनी। भाई सारे ते प्यार से, कोई किसी ने कोन दुखरांदा, लेकिन थोड़ी अपनी संगत सुधार ले भाई, पीनी छोड़ दे। छोड़ दूंगा, छोड़ दूंगा, और बता, छोड़े राखिए, मैं तो मैं की पीऊँ हूँ भाई, कदे कदा बस थोड़ी मोड़ी ले ली है, उसका को पीना थोड़ी हो है। या थोड़ी मोड़ी है। अरे तू नू सोधी रहंदी कोनी, तू घर ना बैठा है, कित बैठा है, किसका स्यामी बोलण लाग रहा है, किसका मारण लाग रहा है। एक बात बता, तू उसकी मेर भर के ना आ गया, तने नू बेरा मन क्या खातर मारे उसका। अरे मैं बाले लेके ना बेच के ना मेरे उधार तार रहा, जब तम मेरे तो राजी खुशी से रुपये दे दो, तो मन क्या ना आता भाई करने की जरूरत से भाई। फिर ये अच्छे काम हो भाई, तने सारा घर की टूम बेच दी। हाँ, तो एक बात बता ना, उधार हो जाएगी, कर्जा सर पर रहोगा, 24 घंटे दिमाग पागल रहोगा, माणस पर और फालतू पी जाओगी थोड़ी बहुत। अच्छी बात से वो घणी अच्छी बात से, या घणी अच्छी बात से। क्यों पीवे है? इस पीण के कारण एक तरह कर्जा चढ़ रहा है। जा कमावे ना सुथरी ढाले, दो रोटी सूखी खा सके, अर ना कोई कर्जा होवे। एक बात बताऊं, तेरे तो बड्डा हूँ, ज्ञान देने की जरूरत ना, अपना खड़ा है, रास्ता नाप चाप। सही है भाई। चल खड़ा हो। मैं तो रास्ता नाप लूंगा, लेकिन एक बात ध्यान में रख लिए, मेरी ओड़ का चाहे तू मर, चाहे जी, चाहे तो किमे कर, तेरा आगे नहीं खड़ा पाऊंगा। लिकड़ ले गए, लिकड़ ले, नहीं तेरा ही फोड़ दूंगा भोपरा, 2 मिनट लगेंगी। सुना है के? हाँ। तो मेरे कपड़े प्रेस मार दिए, कल मीटिंग में जाना है। हाँ, ब्लैक पैंट का और व्हाइट शर्ट का मार दी मैंने प्रेस। और जूते की पॉलिश? कर दी। तो बहुत तेज। काजल? काजल? बताए भी कोनी आवे है। के बतानी है भाई, मन्ने कोनी बेरा था मैं आऊंगी। के बात होगी? बात के होनी थी, इतने दिन हो गए मन्ने फद्दू काट रहा है मेरा। क्या बात पे? भाभी, मन्ने उससे इतने बै नू कह ली, मन्ने गाम में ना रहना, मेरी पार ना पड़े, ट्रांसफर करवा ले अपना किसे किसे पास के शहर में करवा ले। पर भाई मन्ने सीरियस ए कोन्या ले रहा, नू सोचे है भोके है, थोड़े दिन भोके रह लेगी और आड़े पड़ी रहेगी, रोज दो पिया पड़या रहे है। पर जब उसका पूरा परिवार गाम में रवे है, तो वो एकली ने तन्ने शहर में क्यूकर राख लेगा? या तो कोई बात ना होंदी, परिवार कितना कितना रहंदा, इसने तो शहर में राख सके है, सुथरी तरियां राख सके है, फिर उसने भी गैल ले आंदी, हम समझा दे, मान जा म्हारी। भाई, मन्ने उसते रोज तोते की तरियां समझाते 6 महीने हो गए। जब मेरी इतनी बार में ना मान्या, एक रात में थारी के मान लेगा वो? और मैं तो आज तोड़ कर आई, कह दी मन्ने साफ साफ, मखा मैं तो अपना बालक अपने पीहर में ही जामूंगी, कोन्या आऊं मैं। अगले ने जरूरत होगी ना मेरी तो भाज्या आओगा, और जब ना जरूरत होगी तो थारे मैं बोझ कोन्या। बोझ तो कोन्या, वा बात तो तेरी मान ली काजल, पर तू नू तो देख, इस घर में बड्डा कौन सा है? ना म्हारा सासू, ना म्हारा सुसरा। ये भाई, मन्ने भी इतना ज्ञान कोन्या, मैं क्यूकर संभालूंगी तन्ने इस, उसमें के मैं ऊक चूक होगी तो आगले तो म्हारे सर पर चढ़ जाएंगे। तो आगले मेरी भी तो केयर ना कर रहे, आगले ने नूए ख्याल कोन्या के उनकी बहू कित से कित ना से। भाभी, सुन। तू भी नू क्यों कहने लाग रही है? चल ठीक से, कोई बात ना, आगी छोरी, भीतर ले जा और किमे बना के खुआ दे। चल, जा। भूख लाग रही है। आराम कर ले थोड़ी देर, देखांगे पाछे, एक बार थोड़ा पानी। सुना है के? आ गया अब? ट्रांसफर ऑर्डर भी आ गया। आ गया? तो मैंने पैकिंग तो सारी करे रखी है, बताओ कद चालना है? आज ही चालें अक काल चालां? के करेगी जाके ने, इसी जगह आ गया ट्रांसफर। उड़े तो शहर के बस्ती भी 10-12 किलोमीटर दूर है, जंगल एरिया है जमा। तेरा दिमाग खराब हो रहा है? गामा में तो मेरा जी लागता भी कोन्या, आड़े ते तो मेरा नू हो रही है भाज ले। जंगल में के करूंगी मैं जाके ने? अरे तो मेरा हाथ में से के, मन्ने तो एप्लीकेशन लाई थी, इब उनकी मर्जी है कौन सी डिस्ट्रिक्ट में, कौन सा शहर में कड़े देंगे। बस हो गया तेरा। ये ले, फिर वही बात आ गई ना, सारा दोष तन्ने मेरे ऊपर धर दिया। दोष है, तेरा जी ना करे था जान का, पहले कण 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 कर रहा था तू। अरे तन्ने जानबूझ का करवाया, मन्ने तो नुए लागे है। इतने दिन के, 3 महीने हो लिए तन्ने मेरा फद्दू काटते ने, मन्ने सारी पैकिंग धर रखी है करके ने। मतलब तू नू कहना चाहवे है कि मैं खुद राजी था उसे इस बियाबान एरिया में जाके ना, जरा दूर दूर तक किमे कोनी। तन्ने नू बेरा था अक या उड़े ते जावे कोन्या। ए ले जाके ने ट्रांसफर उड़े का करवा दूं और फिर आड़े रहेगी। देखिए। पर आज तोड़ है, तोड़ है आज बातां का। मन्ने शहर में जाना है, लेके चाल आज। नहीं, इन बातां का कोई मतलब कोनी। कह तो उड़े जाना है तो उड़े चाल, और नहीं तो फिर आड़े रहना पड़ेगा। देख, आड़े जै तन्ने शहर में लेके जाऊंगा तो गांव वाले थूकेंगे, आड़े नौकरी करे सारे शहर उड़े लेके बस रहा है वो। ना, मतलब हद होगी इंसान की। हर एक बात पे तेरा यो डायलॉग जरूर आओगा, गाम के थूकेंगे, गाम के थूकेंगे। गाम के और चीजां पे ना थूकते के? मैं इतने दिन की इतना दुख पाण लाग रही हूँ, उन चीजां पे ना थूकते गाम के? अरे, तमने घर ना रहना से, हमने बाहर लिकड़ना से, सारे सुननी पड़े 70 आदमियां की। तो गाम में तो आणा ही कोना पड़े, बाहर लिकड़ना ही कोना पड़े, बाहर रह ले शहर में मेरी गेला, गाम में आणा नहीं, लोगां ने थूकणा नहीं। ये मेरे तो दो ही ऑप्शन है, का तो उड़े चालना है, का आड़े रहना है। ये तेरे ऊपर है डिपेंड, के करेगी। तेरे कहने तो मैंने एप्लीकेशन ला दी थी। ना तो उड़े चालूं और ना आड़े रहूं। आज तो मैं जाकर रहूंगी, आड़े नहीं रहूं, शहर में नहीं चाले, अपने घर आ जाऊंगी। और या गई। तेरा दिमाग ठीक हाँ, ठीक है मेरा दिमाग। बावली बात नहीं करया करे, कर ना। खून पी लिया भाई। पहले ही दिमाग में घणी टेंशन थी कि मैं यहाँ आके पड़गी। क्यों है, क्यों बड़बड़ लाई रही करने? अच्छा, बड़बड़ भी मैं ही करूँ। तेरा दिमाग तो खराब ना हो रहा है? घर में वा लेर चब्बे बाड़ दी तन्ने, समझाने का फर्ज बना है तेरा। अक ना बेबे, वो गलत कर रही है तू, पर ना। अरे समझाई थी, ये बागली दुखी है तो क्या करूं? एक बात बता, अपने खर्चे आड़े थोड़े से हैं, जो इसका भी खर्चा उठाएंगे। और या नहीं, इसका बालक भी कर लिया। अरे किसी लुगाई है तू, कम से कम किसी का दुख तो समझ लिया करे। दुख अपने आप चाल के ना आ रहा, दुख तो अपने आप बना रही से। मन्ने बेरा से किसी चल्ला है, जानबूझ के लड़ाई कर रही है अगले गेले। तू चुप हो जा, तन्ने नो बेरा मेरा पूरा परिवार में एक में सिर्फ बाण है मेरी, समझ में आगी? उल्टी सुल्टी ना बोले। उल्टी सुल्टी सही बोलूं सूं मैं। नू तो देख ले आगा आगा कितना खर्चा चालन आन लाग रहा। नू तो देख ले आगा आगा कितना खर्चा चालन आन लाग रहा है। इबे तो या, फिर इसका बालक भी और फिर जापा भी, कितना भुगतांगे इतना खर्चा। तू सही में घणी कंजूस है। खर्चा तन्ने तो कोनी करना, कमा के तो मैं ल्याऊंगा। अर बाहण बेटी के दुख सुख में काम आया करे। या कोई मजबूरी सै, या तो ठाडम दाऊं गैल पड़ रही सै। अरे तो चुप हो जा इबे, सुन लेगी, के सोचेगी वा। सुणन दे भाई, बेशक तै, आपां नै कोई फर्क नहीं पड़ता। मन्नै तो कह दी, के तो या इस घर में रहूंगी अर के मैं इस घर में रहूंगी। अरे तो अपणा घर का झोला ठा जांगी। ठीक सै, तो ये बाहर थी, चा पाणी पिया दे, रोटी पाणी खुआ दे। हाँ, तो कह दे इन्हें, चा पाणी पी के अपणा चालती रहे। अरे तो आज रुक जाएगी, बात कर लेंगे अगले तै। के बात कर लेंगे? तन्नै नू सोचणी चाहिए थी, या आके बैठी है, जबकि जब के लोग धोरै फोन मिला के कहवै तू ये बात। तू जी नै कलेश ना करया कर, एक बार चा पाणी बणा, फिर देखूंगा मैं। बता दी है, ये बर्दाश्त नहीं करूंगी मैं। काजल, ले, चा पी ले। चा तो पी लूंगी, तू लेके आया, भाभी कित गई? हाँ, चा बणावै थी ना, तो पतीले पतीले धोण लागी थी। अच्छा, अच्छा। आ जाइए। ठीक सै। वो मैं नू कहूँ था, देख नू तो घर तेरा, भाई तेरा, सब कुछ तेरा है। पर बाकी नू तेरा आड़ै ठीक कोनी। मतलब, समझी नहीं मैं। आड़ै तेरा करणिया है कौन? ना माँ, ना बाबू। मैं ऑफिस में चला जाऊँ, तेरी भाभी घर का काम करे। भाई, इबे तो मन्नै घर आके बैठी नै वार ए कोन्या हुई है। अर तन्नै इतने पहला ही बात बात में मेरे ते झोला ठवा दिया। तू कहणा के चाहवै है? साफ साफ कह दे। जीजी, एक बात बताऊं नै, थारा भाई 30,000 रुपये लड़ी तो महीने में कमावै है, अर बेरा है थामनै, हम आड़ै शहर में रहवां हां, पाणी तै लेकर नै दूध दाध सब किमे मोल का होवै है, म्हारा खर्चा भी ना पाट पाता है। अर फिर थारा बाळक का भी खर्चा, थारा भी खर्चा, क्यूकर पाड़ांगे हम? बस, बस भाभी, बस, समझ गई मैं सारी बात। मैं तो उड़ै तै नू चौड़ में आई थी, अक मेरा भाई भाभी हैं मेरा स्टैंड लेण खातर, पर मन्नै के बेरा था कि शहर आळा का दिल इतना छोटा होया करै। मैं आड़ै आंगण में पली बड़ी हूँ, आड़ै खेली हूँ, मेरा भी घर होगा यो। पर आज देख, भाई तेरे आगे 1% भी नहीं बोल रहा कि या मेरी भाण है या इसका भी घर है या रह सकै है। तन्नै बेरा है भाई, मन्नै मेरी सुसराड़ में इतने दिन हो गए रहते, अर छोटी बहू हूँ मैं, पर आज तक किसे नै नू कोन्या कही, अक तू इस टाइम क्यूं उठी, या तन्नै नू क्यूं करया, या तन्नै नू क्यूं खाया। अर थमनै मेरे तै 30,000 का हिसाब दे दिया आज। तो फिर तेरा तो सरकारी नौकरी लाग रहा है काजल, तू तो ऊँ धक्के खाती हांडै है, और तेरा भाई प्राइवेट नौकरी करे है। सही। तो देख ले। सही कह भाभी, धक्के खाती हांडूं मैं मेरे घर नै। एक उम्मीद लगा के आई थी मैं इस घर में, धक्के खाण ना आई। ठीक है, जाऊँ अपणे घर। पी ली भाई चा, इतनी बढ़िया तो चा प्या दी थमनै मेरे ताते। और क्या, अमृत घोळ के प्याओगे इब। नाक कटवा दी तन्नै मेरी। के नाक कटवा दी? सही है, पीछा छूट्या। जा, जाके साग सब्जी लिया, सब्जी बनाणी है। होगी राजी? राजी क्यों होणा सै? इब बाळक होगा, कौन संभालेगा उसनै? मन्नै बड़े लेलड़े खिड़ाणे आवैं सैं। अरे और चली जा 5-10 दिन में, पर तेरा कौन डटा तेरे पे? राजी खुशी रखा करें।